शॉर्ट वीडियो के माध्यम से एक सामान्य जानकारी अपने सबके दिए चाहे छी जे आयल सील जे लीकेज भ जाए छै आयल तो ओहिके लागी आयल सील बदल ही पड़ै छै। तो अहू में वह समस्या रही जे एक्सल आयल लीकेज करते रही तो आयल सील जे निकाले पहरा में एकर की भेल रही जे एकर नंबर जो होय छै से नंबर डैमेज भ गेल रही। तो ई लके जब हम गेली तो ओना एकर बेसिस पर एकर शेप नहीं बिगड़ल रही ताहि के आधार पर शेप देख सकै छी अपने सब जे शेप नहीं बिगड़ल रही लेकिन नंबर पूरे के पूरे डैमेज भ गेल रही। तो आब एहि हिसाब से एकरा लगाई जेकर नंबर भी ना डैमेज होय आ शेप भी एकर डैमेज ना होय। तो प्रयास करी हम एहि के लगावे के लागी सबसे पहले एकरा की करे पड़ते जे नंबर एमे जे एमे देखाओ तो फोकस करते ये जे है से एकटा घाट तेल रहे छै जे के ओई साइड से कोनो जे अथी वैसे लगा के रॉड लगा के अपना सब इसके चोट मारबी तो निकल जाते। तो वही घाट लगी जे नंबर है ये नंबर घाट ले नहीं पड़े तै के ध्यान दे लगा पर सबसे पहले एकरा मोबिल लगा ले से पर मोबिल लगेला के बाद में ये नंबर जो है से नंबर वैसे फरक ठाव में लागे चाहे जेना उये भेले तेकर नंबर ये लगाबे तो एकदम परफेक्ट करते। चलो ये वीडियो अपने सबके केहन लागल बढ़िया लागल तो लाइक शेयर सेहो कर देब। धन्यवाद।